है? बोलूं? हाँ, बोले। अरे, बोले। बोलिए। अरे, नहीं। बस इधर। नहीं। ना। मैं फोन करूंगी, मेरे घर क्या हो रहा है? तू कर फोन। हाँ। मैं फोन दूंगा। मैं करूँ तेरे। मैं ले फोन बंदा मेरा है। अरे, क्या मेरे? फोड़ दूंगा। चल बैठे कोई। तेरी का महारानी कुकर सुत्ती। हाँ, पूरे फरमाले हो रहे हैं। फिर यो कौन सा तरीका था तेरा? फिर यो सोण का कौन सा टाइम सै, नू बता। क्यों? हैं? और तो नींद आओ, डबल सो जावे, सोण खातर भी टाइम की बाट देखनी पड़ेगी। हाँ, बस यो ही काम रह गया, खाओ, सो, खाओ और सो। डांगरां नै कौन तेरा बाबू संभाल के आओगा? हैं? तेरा बाबू संभाल लेगा। रे, तू संभाल ले। फालतू बोल रही है। हाँ, लाई हाथ है, मारेगा रेपटा, सुन्नी हांडूं मैं। तू घणी सर पै को ना जावे, मैं समझाऊं तने। तो क्या खातर टोकै? कई दिन हो गए नहीं लागे। क्या खातर? अच्छा, हाँ। कई दिन हो गए लागे। तो इसी ढाल बात कर जाऊं, तेरी ये मार खा के आड़ै पड़ी रहूं मैं। इतनी ना बोल रहा है। तेरी बाहण की ढाल कोन्या मैं, समझ में आगी? हाँ, जुकर वा बेहुदी होई आड़ै पड़ी है ना, मैं अपणा घरां जाकर ना पड़ूं, मैं आड़े सीधे कर दूंगी तुमने। अरे, मुर्गे की ढाल के गेटी में उसकी, और उरे गेर दूंगा, समझ में आगी ना? कदे ये फोन घुमा दूंगी, आड़ै आओगी पुलिस की जिप्सी घू घू करदी। घुमा, हाँ, फोन घुमा पहला तो। तो हाथ ला पहले, हाँ। ले, लगा दिया। ये बोल। ले, ये बोल। हाथ लाण का मतलब क्या है? हाँ। मारणा हो है। ठीक सै, और ब्योंत ना तेरा, ना तेरा, ना तेरे घर का, समझ में आगी? मैं इनको, मेरा इतना ब्योंत सै, तू आड़ै पड़ी पड़ी कराओगी, छुड़ाणिया नहीं पाओगा कोई। पड़ोसी भी तमाशा देखेंगे। हाँ, देखेंगे, तमाशा देखेंगे। पड़ोसी, पड़ोसी तो इब्बे भी छात पे चढ़ चढ़ के देखण लग रहे हैं, देख। तेरे लक्षण सर देखे। क्या खातर आके मेरे गेल्यां टक्कर मारे है? अपना काम कर रहे हैं जो है। डांगरां ने बांधे काम कौन बांधेगी? तेरी बेबे बांधे होगी। क्या खातर बांधे होगी वा? वो काम करण खातर आ रही है। तो क्या खातर मेरा सिर फोड़न ती बिठा रखी है? सर तो फुड़वाण वाले काम करण लाग रही है तू। फुड़वाण वाले। मोकरे लागण की देर रह रही है वैसे। वो ब्योंत ना थारा, समझ में आगी? वा आड़े रहेगी ना, इस घर में खावेगी, तो काम भी वाही करेगी। तू कौन खांदी इस घर में? क्यों, फिर मेरा दोष है? ना, बाहर क्या करके? क्या यार, यूं मैं तो, वा जरा फूकी थी तो आड़ा जाम रखी है वा, इस घर की सै। तो जान है इस घर की सै, ब्याह दी थी, दी इस घर में के रह गया का? अरे पड़ी पड़ी फैलण लाग रही, शर्म तो कोनी आंदी होगी। मत है। अरे इसी आई थी, थारा का न कोनी हुई, कदे गला बोल दो। तने चारू कुण डिगा दी? डिगा दी। फरमाले अड़े। पड़े नहीं ढूंढ थारा, चारू कुण डिगा दी? फरमाले खा जाओ, ले ले के दे है। नीम कोनी म्हारी, नुए हाल जाएंगी, यही बात समझ में। घणा ना बोले, यो ना दंगाल ना किसे और ने दिखाइए बाहर, कोई और ओटता होगा, मैं कोन ओटूं, समझ में? क्या तै? इसी कितनी बड़ी हो रही है? के बात होगी? क्यों गाल ते रोला मचा रहा? तन्ने के मतलब सै, के बात होगी? धणी बीरा की सौ बात हो, तू कौन बीच में बोलण वाली? मैं इनको और नमो करके बात कर ली। क्यों भाई, इसका क्या मतलब है बोलण का बीच में? तो तेरा क्या मतलब है बोलण का? बोलूंगी मैं तो, मेरा घर सै। इसका भी घर सै। तू जान है, तेरे ऊपर तो दांदा बरस रहा सै। भाभी मैं तो, भाभी मैं तो। बैठी सै आड़े और लाए बैठी यो सिंदूर और यो मंगलसूत्र। क्या नाम के अपना बसाए लेना है? अरे तू, तेरा मुंह बंद कोनी करेगा, मन्ने नू बता दे। के करेगा तू? हैं? कोना कर दी मैं तो। बोल। तू करवा दो कि मैं बड्डाई लेगी। तेरे वेली की बट्टा। हाँ। थारा ब्योंत ना है क्या है कभी, समझ में आगी? वो तो मन्ने बेरा है, थारा कितना ब्योंत है। मेरी बात सुने, यो तो नुए भोंकेगा, इसकी आदत है शुरू तो ही भोंकण की। हैं? हैं? हाँ। अच्छा। इस टूंट में रहेगी ना, तो काम करेगी, समझ में आगी? कदे तेरा नू हो, तेरी झोली भर के आड़े ते भेज देंगे हम, हम ना दें 1 रुपया भी। या कोनी करे काम है। या ही करेगी काम है, या ही करेगी। कोनी करे। मैं कद नाटू हूँ काम करने में, सारा काम कर लूँ। इन्हें कह फिर ये बात। कोनी करना, जब मैं नाटू नहीं। अरे मेरी बात सुन ले, घर में तू भी रह, जितना या खावा ना, उसका फालतू ही खांदी होगी। मैं तो कोना करूँ, करवा लेना। मैंने को तू भाजी भाजी करेगी। कौन करूँ? या कौन करे काम? काम तो तन्ने ही करना पड़ेगा। अरे या चुन्नी ले ले सर पे, दादी ना बनाऊ रहा। क्या तो ले ले सर पे? के बात है, छोरी हो रही तो बैठे आड़े। तो यही बात देख के कोई आओगा? अरे रही बात काम की, काम तो या ही करेगी, आड़े रहेगी तो समझ में आगी? भाई, काम मैं कर लूंगी, माड़ी ना हो। काम का के रोला मच गया, भैंस में काम में पड़न लग रही। ये तो बांध दे बाबू। मैं तो कम बोल ले। क्यों गया है? तुम क्या करोगे? सर फोड़ेगी, ईंट मारेगी अपने। सर तो तू फोड़नो होया है। मैं तो तेरी घेटी दाब दूं। हाँ, लाई हाथ में। आप बगा घेटी। अरे, क्या खातर सर पर चढ़ रहा है? तो उन खोला ने कोने बांधे हुए तू जाके? के टाइम हो रहा बाबू, ये पूरा सुत्ती पड़ी है और डांगरा को कौन बांधेगा? और तू भी अड़े सींग फंसाई खड़्या है। बाबू। हैं, डांगरा जाके तू कोने बांधे भाई? छोटे बाप का होता। आधा घंटा हो लिया इसने माथा मारते आनी उरे। भैंस गाम में हुकण लाग रही थी। तो या चीज इसने भी तो दिखनी चाहिए। क्यों दिखा मने? इतनी बार दिखा ले तू ये चीज। लोटे भर भर पीवा दूध के। पीऊंगी मैं तो। के बात है? नू रोगा, नू रोगा, नू पीऊंगी। क्यों कुड़न लाग रहा? काम क्यों ना कर लेता? अरे काम या बहू कर ले, जितना घुणा ही जोर। हाँ, या कर ले बाबू, काम है। छोरी ने सर पे बैठाओगा बाबू, काम कर ले बहू। ए बेटी, इसका जाल लाग जाएगी, इसने ना कहो काम या भी करा काम, मैं के इसके काम करण तै नाटूं? क्या मैं करे काम, आड़े बैठ गई अपने ढूंढ ने उजाड़ के ने। तू भी बैठ जा। लाग रहे हो झूठे आलम लाण अगले पे, फलानी चीज मांगे, ढिकड़ी चीज, इतने भले माणस मन्ने किते टोहड़ कोनी पावे। अरे काम कर ले, तेरा भी बैग ठवा दूं। क्यों ठवा दे? तेरी चलेगी। ठवा देगा बैग यो। अरे बेटी, देख, या भी दुख में आ रही है, कोई बैठ कर राजी कोना बाप के घर ना बेटी। कोई दुख ना बापू, अच्छे महीने आले दिन 50-60 हजार रुपये कमा के ल्याण लाग रहा इसका बंदड़ा। अच्छा सरकारी नौकरी लागे लुगे टोह रखा था, क्या की कमी उनका घर में? ए जिद्दा तोड़ मुंह पाड़ रखा ही भाई, हाँ। गलती कर गया मैं, जब म्हारे तै बड्डा ब्योंत का कर रुकिए बाबू, तन्ने के कमी हो रहा है? तो मन्ने कद सी नू कह दिया, तुमने दहेज मांगे आए तो झूठे साचे इल्जाम टेक कर दहेज मांगे सै वे। अरे ए बेटी, उनने मेरे ते भी कही है, मांगे है वे। बताई, 10 लाख रुपए की गाड़ी कित ते ल्या द्यां? हाँ तो ब्याही ने 2 साल हो लिए। हाँ तो 10 लाख कड़े धरे हड़े, पे क्या लाग रहे सै? बात तो या है ना बाबू, इस पे कोनी मांग्या, इस पे मांगा तो इसने देख ना मांग के, देख, मैं नू ना बैठूंगा कने। तब मन्ने बताऊं मैं, दहेज क्यूकर मांगे जा रहा है। बताओ कि हाँ। कोना में बड़बड़ रहोगी, बताऊं तो ना मैं। तू जान है, क्यों तो बाहर की बात करे तू? अरे तू रहन दे। कोई करने कौन बैठे? तू बैठी है रे। ले भाई। नाश करनी तू बैठी। तू कभी कौन यार, शर्म तेरे वो ढूंढ कर नाश करेगी। बापू ये तेरे सामने देखे ऊपर तर तर जबान चला है। हाँ, तो फिर ठीक कहूंगा, ढूंढ कर नाश करे आई, मेरे का करेगी। इसे तो इसके घर के सै इसी है। घर के बना चला जी, बता दिया ले। हाँ, पड़ोसियां पे जाऊं। हाँ, पड़ोसियां पे जाऊं। बुरी शक्ल का। इस छोरी खातर ओहो, तो बाबू छोरी ने काम की कहा, के बात है? क्यों फिर छोरी के हाथ घिस के माड़ी हो है, दोनों मिल के कर लेंगी काम। या मिल के भी कोनी करती, या दादी बनी बैठी, नू का सर पर बैठूंगी थारे। बैठूंगी मैं तो, बैठूंगी। म्हारा चौतरा कोनी सर है, मैं तो बैठेगी म्हारे। हाँ, कोई ना, फिर करवा लिए देखा काम मेरे पे। ले भाई, अच्छा। अपने अपने टिकड़े घालूंगी, खाऊंगी और मौज तै सोऊंगी। तू उठा के दिखा दिए मैं। चून वाली टंकी का ताला लगा दूंगा। तो नहीं, टंकी के ताले ले दूं, इसे तो मेरे घर के देश हैं। ठीक तो है। घर ते मंगा ले फिर बोरी। ते मंगा ले। और आप भी बोरी भर के देंगे, अगले पाल पोस के छोरी दे दी। वो तो बता दे हमने कि मांगी बोरी क्यों देंगे? इसने खंदा दे उराती। अपने कमा और खा ले। ना, तू घणी भली बन का ना दिखावे, मैं इनको कहूँ। देख ले बाबू, तू मुंह बता, अच्छी अच्छी बना। मैं इसका मार दूंगा इसका। नहीं आके मार देगा। ला आजा, ले, हाँ, ला, ला। मैं रास्ता कर दूंगा, मैं फोन कर दूंगा मैं, ये तो रे। चल। है ना? नहीं, नहीं। इसकी इतनी हिम्मत होगी बाबू। अबे सही मत है। तू बोल ना फालतू, लावा हाथ मेरे। दूसरा भी क्यों होश है? हैं? अरे इसका गले क्या करेगा? क्या करेगा? दिमाग ही। बोल ना। बोलूं? हाँ, बोल। अरे, बोल ले। बोलिए। बोल। नहीं। बस इधर। नहीं। ना। मैं फोन करूंगी, मेरे घर क्या हो रहा है? तू कर फोन। हाँ। मैं फोन दूंगा। मैं करूं तेरे। मैं लड़ कौन बंदा मेरा है? फोड़ दूंगा। चल बैठक में। क्या है ना, तेरे तो करे धरया है, तू तो चाहो देख मेरे ऊपर हाथ हो रहा है। नहीं, मुंह ना बोल दे। गोली कर दी। सरकार ने टक्कर मार ले मेरे। कोई बात नहीं, मेरा हाथ ना लावे। मैं इनको लोग लग जिए। क्या करेगी? क्या करेगी? भाई को नहीं। बाप से, भाई से मेरे समझ माँ की गिट्टी में गुट्ठा दे देंगे आके ने। इतने कोनी चौधरी ने, अरे, हाँ, 24 घंटा हो गया था, तू चुप हो जा। चौधरी कोनी, चौधरी तो एक यात्री बाण तेरा बाप से इस घर में। यार बोल रहा है, मैं बोलूंगी। तो करना बोलूंगी। है, मर जाएगी मेरा हाथ है। चली जा तू चुपा ली। है, कोई बात ना, तू बाहर लगा। देख ले। क्या पूरा ना पड़े, पूरा मेरे ते पाटेगा। अरे, निकल। हाँ, निकल, को जाऊं किते भी, तो काट के देख। कर, कर जाकी। देख है ना। डंकनी। भाई, क्या आया है? अरे, मैं तो अपना दुख का टेम काटण आई थी, तम मेरे ऊपर क्यों घुलो हो? तो फिर ये तन्ने काम की कहोगी के? नू कोन दिखता तेरे ऊपर के मजबूरी पड़ रही है? के बिगड़ जाएगा काम करा ती, मैं कोना हूँ माड़ी। अरे, न्यू जूत बजाए काम चाल जाएगा के? भाई, इस छोरी का समाधान काटांगे, सब बात बनाएगी। समझ गया? न्यू कहा करे, बेटी बाप ने नहीं, गाम राम ने बाहर आ जाए, अर नणद भावज न्यू रहो ने, चटपट होया करे, अर इस चक्कर में तेरे ढूंढ का नाश हो जाएगा। बाबू, नाश तो हूँ भी होगा, जिसे इसके लक्षण था ना, नू तो घर कोन बसे। देख, ये भी छोरी आए पाछे ही करण लागी है ना, पहले तो अपना काम कर रही थी भाई, वो कौन थोड़ा करे थी, कौन घणा करे तो या के इसका आगे का ठाव से बाबू, मन्नू बता दे, छोरी ने के कर दिया ऐसा? न्यू बता, नर भाग घर में जाम भी जा, अर आ भी जा, भुगतना तो पड़े से। अरे तू भी तो छड़ा के खा ले थोड़ा बहुत। मन्ना आराम ते ही गई थी बाबू, सर पा आएगी बैठा है सीधी। प्रदीप, तू आराम ते ना कहंदा, तू भी ताता खाण लाग रहा है। अरे यो मुंह तेरा तेरा कोनी, गला म्हारा भी जलेगा। अरे इस बुढ़ापे में तू हमने वो जेल के भीतर गिरवागा के? क्यां के जेळ के भित्तर बाबू, एक बात बता, मन्नै आए किस्ती न्यू कही, मखा तू ये सोण का टेम सै, मैं सुत्ती पड़ी, मैं डांगर गाम में बंध रे, मैं जाके बांध ले। मतलब ही कोनी, न्यू कह मैं क्यों कर लूं? तन्नै कोनी दिखदा, तू बांध्या। फिर तू ना बांध्या के? अरे न्यू कहा करें, राड़ तै तो बाड़ भली। फिर तो बाबू एक काम होगा, अपन अपने कपड़े भी धोणे पड़ेंगे और रोटी टुक्का का भी करणा पड़ेगा और कासण भी मांजणे पड़ेंगे। भाई, जद तो कहें, गृहस्थी बहुत बड़ी तपस्या है, या न्यू कोनी, घर बसाणा अर आंधी दीवा लाणा एक बात सै। जद ये काम करणे थे, तो क्यां खातर मेरा ब्याह करवाया था बाबू? अरे ये तेरे एकला गैल हो रे के, सब गैल होए हैं भाई। इस तिरियां नै समझणा सबके बस की बात कोन्या। तो जद ये सारे काम करणे हैं ना, तो इसनै इनके घरां भेज दे, नहीं मैं तो फोन करूंगा पक्का इनके घरां। तू हो लिया बावळा, लुगाई सुई तै बसा दे, सुई तै ढा दे, समझ गया? अर वह बात करे ना, आराम तै कहेगा ना, मान लेगी। लुगाई नै धमकाए तो कदे ना मानती भाई। या बस आंख्यां का डर होया कर, आंख्यां की शर्म होया कर लुगाई कै, वा होणी चाहिए बस। तो तू बसाण वाली बात कहवै ना बाबू, या कोनी बसावै, इतना तो मन्नै बेरा पाट गया। अरे आराम तै कहेगा तो सारी बात हल होगी, हैं? पर तू आप न्यू सोचै है, मैं डंडे तै काम ल्यूं। भाई, आज के दिन डंडे का सहारा कोई ना चलता। तो बाबू, एक बात बता तू मन्नै, इस छोरी नै कोई मजा थोड़ा ना उरै रहेगी, इसनै आगे दुख होया जद उरै आई होगी। बेरा है बाबू नै भी इस बात का, दुख में आ रही है। अर बाबू भी समस्या का समाधान काढण लाग रहा है, न्यू कोन्या बाबू घर नै बैठा है। मैं सोचूं हूँ, यो रोळा किसी तरियां सुलझ जा, सुलझ जा, यो तो म्हारे घर में और बढ़ता आण लाग रहा है। तो वाए है बात बाबू, घर में इस तरह माहौल रहोगा ना, तो ना तो वो देख्या जा अर ना बर्दाश्त होगा। भाई, देखो, उन्नै कह के आया हूँ, तेरे काका कालू नै, जाओ, जाके आओगा, दिखाऊं चौधरी तै बात करेगा, वो टिंग मान जाएगा तो ठीक सै, हैं? पर वो न्यू कहवै सै, मैं तो नौकरी लाग रहा हूँ, तो मेरा तो साथियां का ब्याह कर राखे, कार दे राखी ही। तो या बात पहलां कोनी दिक्कत गई, उननै पहलां मुंह माथा कोनी फूक्या? ये थाणा तहसीली करांगे के? अरे रिश्तेदारां नै थाणे में खड़े कर देंगे तो भी गलत है। बाबू, गलत तो सारी है, या छोरी घरां आके बैठी है, गलत तो या भी सै। वा दिखती तो कोनी अगला नै, हैं? समझणी है कि मरो है। इब ना तो वो चौधरी फोन ठांदा, ना वो खुद फोन ठांदा। वे क्यां नै ठावैं थे, उननै के जरूरत सै? जरूरत तो हो जाया करे। अर मैं उन बरगा बेहुदा होणा कोनी चाहंदा। वो टेढ़ा रास्ता कोनी अपनाणा बाबू, बात या सै। बस, ना तो वो तो सीधे होया है पड़े हैं। पर मैं न्यू सोचूं हूँ, जब ताईं बात बातां सुलझ जा तो ठीक सै, लात लगाणी के जरूरी है भाई। तो मेरे काका नै के जवाब दिया सै? तेरा काका न्यू कहा, मैं जाके आऊंगा। तो उन्नै न्यू कह दे, काका तावळा करके कर लेगा जो भी करणा सै, नहीं तो आड़ै रोज का यो पड़दंग बाजैगा कि मोटा नुकसान हो जाएगा, मेरे पै बर्दाश्त नहीं होगी बाबू ये चीज। बाहर नै भी बता दूं क्या बात है, अगर म्हारे घर में छोरी बोझ हो रही है, हैं? तो ये करां के तो बाबू, मन्नै न्यू बता, कर ले चुप बैठा। देख, तेरी माँ होए ना, सौ ढाळ समझा ले बहू नै, अर क्या अपणी बेटी नै समझा ले, इब तन्नै समझणा पड़ेगा भाई। इब मैं तो बहू नै किमे कहूंगा तो भी भूंडा लागूंगा, फिर दूसरे बड़ कहेंगे गांव वाले, अक या बहू इसनै सुहांदी कोन्या, सुसरा बहू नै काढै है ताने मार के। ठीक सै तो बाबू, मेरी बात सुण, मैं मेरे काम आपे कर लूंगा, मैं उसतै कुछ नहीं कहूंगा, लेकिन उसनै न्यू कह दिए, मेरे आगै छोरी नै फालतू नहीं बोलेगी, ना काम की होगी। भाई, घर में माणस होगा तो काम की भी कही जागी, बाळक ताईं गलत राय नहीं देणी चाहिए। अर आधा काम वा कर ले, आधा छोरी कर ले, तो के बिगड़ जाएगा? दोनों नणद भावज हंसती हंसती काम करेंगी, के दिक्कत है भाई? हमनै तो कोई समस्या है कोनी इस बात की। रोळा तो यो ही सै ना बाबू, वा न्यू कह है, मैं कोनी करूँ जब तक भी, काम करेगी तो या ही करेगी। हाँ भाई, न्यू कामचोर बणी के बात बणै है। अर या कै दिन काम कर देगी, तड़कै इसका सुलझेड़ा होया, अपणे घर नै जागी, अपणे घर नै करेगी। या बात उसनै कौण समझावै बिटोणी नै? आराम तै भी समझाई जा सकै है। तू जिस तरीके तै समझाण लाग रहा था ना, वो तरीका समझाण का ना था, वो दुश्मनी काढण का तरीका था। ठीक सै बाबू, तू या बात कहवै है ना, मैं तेरे कहे तै एक बार और समझा के देखूंगा उसनै। ले। अर जमा आराम तै मैं उस पर 1% भी छोह नहीं ठाऊंगा। न्यू कहा करे, आदमी नै अपणा घर बसाणा हो ना, तो फिर है ना के के करणा पड़ जाया करे। ठीक है, टाइम टाइम की बात हो है, टाइम बहुत बड़ा बलवान हो है, बेरा कोनी के करवा दे बखत। ठीक सै। बखत कै आगै किसे की पेश नहीं चाली जाती। ठीक सै। अरे यो थारे घर का उल्टा दिन आ रहा है, अरे उन उल्टे दिनां नै काट लो किसे तरियां। ठीक सै, तो मैं आराम तै बात करके देखूं। ठीक सै। अरे मंजीत नै ले मैं समझाऊंगा, अर तू उस बहू नै समझा दे। सुण गी? ठीक सै भाई। उसमें ही फायदा सै भाई, न्यू कोई फायदा ना सै। देखांगे ले बाबू, मान लेंगे। मंजीत नै तो मैं समझा दूंगा। ठीक सै। बाबू, कर ले ना मेरे सुसरे तै बात। मेरा भाई का घर कती उजड़न के कगार पै आ रहा है। ए बेटी, करण तो लाग रहा हूँ, फिर एक दिन में थोड़ा बना रहा है, बिगड़ तो गई थोड़ी देर में। अरे इब इसने सुधारण में टेम लागेगा लाडो। बाबू, तड़कै गाम न्यू ताने मारेगा के देख, एक भाण ने अपने भाई का घर उजाड़ दिया। बाबू, बेटी, इतनी बुरी मत बनाओ मन्नै। ये किमे ना बनांदा बेटी, बाबू का के हाथ में सै, यो सारा काम यो टेम करवा रहा सै। अरे बेटी देख, थोड़ा काम तू कर लिया कर, ठीक? वा बहू ना करे तो उसने मत ना कहा कर बेटी तू। जितना तन्नै अपना टेम काटना है नी, उतना बुरा बखत सै, यो काटना है तो बेटी काम करे तो आदमी बालक बाड़ा कोनी होया करे। बाबू, काम तो मैं सारा कर लूंगी, मेरा काम की आट कोना, पर दो बोल मीठे भी बोल ले आदमी, वा तो कती बोलती ए सिर पै आवै है। हाँ बेटी, जिसने मीठा बोलने का बेरा ही ना हो, वो के मीठा बोल लेगा ये, हैं? अरे सुन लेगी ना, न्यू कहेगी बाबू बेटी मीटिंग कर रहे सैं। बावली, अपने काम तै काम कर, ठीक सै? अर इस बात का दुख मत ना मानने तू, कोन्या उजड़न दूं मैं प्रदीप का घर, मैं सारे काम करूंगा। बाबू, मैं अपने दुख मारी हूँ, कोई बेटी ब्याह पाछे आपके बाप के घर ने बैठ के राजी कोनी। ए, बेरा सै मन्नै, तू दुख मारी सै, पर बेटी, इलाज तो कोन्या किमे, इब सहज सहज बात किते घरे घलेगी, जब तो बात बनेगी, हैं? फिर या बात भाभी ने भी तो समझाओ। बेटी, समझाया उसे जाया करे जो कोई समझण ने तैयार हो। इब वा समझण ने तैयार कोन्या। बोल, मेरे आगे देख कितनी बोलण लाग रही थी। उसने न्यू ही कोन्या, तेरा सुसरा है, अक तेरा घरआला सै, दोनों बरोबर हो रहे थे। मैं तो शर्मांदा बैठक में तै उल्टा आया ही कोन्या। हैं? हाँ, बाबू, मैं तलाक लेके राजी कोन्या, मैं अपना घर बसा के राजी हूँ। ए बावली, कौन दिवावैगा तलाक? कौन कहवै है? प्रदीप कहवै है ना? या बात तो मन में भी ना सोची बेटी, बिंद गए सो मोती। देख, जिस घर में डोली जा ना, उस घर में तो अर्थी उठनी चाहिए। बाबू, बस इतना कर दिए कि वे थोड़े से सुधर जा, बाकी मैं सब कुछ सहन कर लूंगी। ए बेटी, बस वो दहेज ना मांगो और किमे करो, आटे कोन्या, हैं? भाई, घर में कहा सुनी भी हो जाया करे, थोड़ी मोटी सबकी चाले, किसकी ना चालती? ना तो बाबू, अगर भाई का घर मेरे कारण उजड़े है ना, तो तू मन्ने घाल दे, मैं उनका सब किमे बर्दाश्त कर लूंगी बाबू। बावली हो रही सै के? देख बेटी, इब तो पां ठा के तू आगी ना, तो इब तो समस्या का समाधान करके घालांगे, न्यू क्यूकर घाल देंगे बावली, हैं? बाबू, समस्या का समाधान के मेरे भाई का घर उजड़ा पाछा होवेगा? ए, कोन्या उजड़न दूं, कहण तो लाग रहा। आज सांझ ने तेरे काका अर तै, तेरे ताऊ अर तै बात करूंगा। वे कहवेंगे कि तेरे ताई अर समझावेंगे, तेरी माँ होए तो आप समझा दे इस बहू ने। आज तमने देख्या कोनी बाबू, क्यूकर एक दूसरे कानी पाट पाट आवे था, कोई सा भी नीचे पड़न ने तैयार कोनी था। हाँ, बेरा सै बेटी मन्ने, कौन सा नीचा बोल के राजी कोनी। दोनों एक दूसरे ने खाऊं पाड़ूं, खाऊं पाड़ूं राखे हैं। पर बाबू के करे, कौन से कुएं में पड़ा बाबू? मन्ने तो खुद का हाथ भी कोन लगाण दे, बोलना तो बहुत दूर की बात सै। ए बेटी, तू बोलण की ठाड़ कर दिया कर, ठीक सै? तेरा बोलना ना जी करे तो परन तेरे ताई खजानी अर कान चले जाया कर, उनके बतलाया कर, और के बने? रहण दे बाबू, फिर न्यू कहती पाओगी कि या न्यू रही है, उरे डग डग करती हांडण ने, क्यों ये भी नाम धरवावे है। के बने, को बोलेगा, वो बोलेगा। इब ना तो बाबू की मानदी, ना तेरी मानदी। अरे इब कहांगे उस छोरे ने, जब वो इसका मारा छेड़ी कर देगा, तो भी गलत हो जाएगा हमारी गेल्यां। छोरी का तो बस ए ना रहा, न्यू कह देंगे छोरे का, ये तो बालक इसे है, फिर बाबू की जमा बेइज्जती हो जाएगी। तो बाबू, मैं उजाड़न की कद कहूँ हूँ, पर घर में आदमी रहवे है, उससे तो बोल्या ए जावेगा, इब और कित जाऊँ? अच्छा बेटी, घर में आदमी रहे, वो बोलने में तैयार ना हो, तो क्या जरूरी है भाई? न्यू कहा करें, राड़ तै तो अपने चुप भली, तो अपने चुपचाप बैठ जा। बाबू, मैंने तो कदे सोची ना थी कि भाभी इसी भी लिकड़ आओगी। के हो रहा है इसके? बेटी, सोची कोन जाया करे, इंसान तो अच्छा ही सोचे है, पर जो हुआ है, वो भी अच्छे खातर हुआ है, हैं? के बेरा ये रोला भी हमारे खातर एक अच्छाई खातर माच रहा हो। बाबू, तू भी उल्टी बात करे, रोले में किसी अच्छाई धरी हो है? बावली, भगवान जो करे है ना, वो सही करे है। इंसान ने तो गलत लागे ही सै। बाबू। बस इंसान ने तो इंसान का फायदा होगा ना, तो सही है, और गलत हो गया तो गलत है। रोला तो दुनिया न्यू कह है कि घर में अगर रोला हो ना, तो किते न किते नाश होया करे, के बेरा कित आगा आ जा। भाई, होया तो करे, पर इब करां भी किमे समाधान भी इस बात का। वो तेरे काको कालो तो कह राखी सै, वो करेगा तेरे सुसरे तै बात, देखां घरे घल जा तो। अर बेटी, घणा तगाजा मैं न्यू कोनी कर रहा, किते हावल में तावल हो जाएगी, ठीक है? अर किते इसा सौदा हो जाएगा, और घणी बात उलझ जाएगी। अर मैं सोचूं, सहज सहज बटेऊ का भी दिमाग में आ जा, अर देखां बात बन जा ना। क्यां ने इतने दिन तन्ने आड़े बैठण दूं था। समझूं बाबू मैं थारी बात ने, पर भाभी तै न्यू कह दूं, मैं सारा घर का काम आपे कर लूं, मैं उसने खाट पे रोटी दे दूंगी, पर वा इसे बोली ताने ना मारे। बेटी, वा तो बड्डी लाट साहब सै, वा ना माने किसे की भी। उसने कोई नहीं कह सकता। अर मैं तो भाई देख कहूँ कोन्या, क्योंकि देख मेरा और गैल घुल पड़ी ना, तो या और बेइज्जती हो जाएगी। ये भाई इज्जत तो बच रही है, ये तो इस टिंगर टिंगर गैल घुला है। बाबू, के मेरी माँ होए तो भी वो मेरी गैल न्यूए करे? भाई, तेरी माँ होए तो आटे कोन थी, न्यारे कर द्यां, अर म्हारे चालना थे, इतना हम अपने न्यारे पो के खा ल्यां, पर इब के बना है? के समझ में आई तेरे? बात करण ते तू आया है ना मेरे धोरै, मेरे ते न्यू पूछे के समझ में आई है तेरे? फिर किमें होया हो छो शांति पे? क्यों होगा छो शांत? वो उठा ले हाथ मेरे ऊपर, कर राख्या मन्ने तो फोन मेरे घरां। फिर उन्हें बावली हरकतां पा है। बावली हरकतां की कौन सी बात है? तो यार ठंडा दिमाग ते भी काम ले लिया कर। ठंडा दिमाग रहण दे तू। बिना सोचे जो तू ये फैसले लेवे है ना, ये गलत सै। कौन से फैसले लिए हैं? बिना सोचे फैसले तन्ने लिए, तेरे बाप ने लिए, वो छोरी आड़े ल्या के ने बिठा दी तमने। तू उसने मर जाण दे। कोई ना मारे था, माणस मारणा हंसी खेलना सै। तो तन्ने तेरे घर क्यां धोरै फोन क्यां तै करया? न्यूए, अगर मेरे ऊपर हाथ ठाया है, न्यू ना सोचिए, घर छोड़ के जाऊंगी। या ए बात उस छोरी गेल हो रही थी। तो घर छोड़ के आगी ना, समझण ती तो मैं। गाड़ी मांगे सै आगले। एक हाथ ते ताली कोनी बज्या करे, ताली बजाण ती दोनों हाथां की जरूरत पड़या करे, समझ में आई? गाड़ी मांगे है, थारी छोरी ने कही, हाँ, बाबू न्यू कहे, मेरे धोरै भी फोन आया है। मन्ने तो तेरा बाबू भी सारा झूठा दिखे है, फोन आया है। किसे ने दहेज मांगणा हो ना, तो ब्याह कोन कराओ, पहले ही मांग लेगा। क्या है, तेरे घरक्यां के बीच में कुछ बढ़िया करा, मैं तेरे गेल बात लाग रहा हूँ नहीं करण। तू मेरी गेल क्यूकर बात करण लाग रहा था? कुकर? ना, क्यूकर करा था थोड़ी बार पहले? मैं सारे घर के तन्ने इकट्ठे करे। मैं पिछली एक भी बात नहीं छेड़ा। तन्ने मेरे ऊपर हाथ ठाया। फिर उन्हें बातां ने घुमावा। मैं पिछली एक भी बात कोनी छेड़दा, मैं आगे की बात करूँ हूँ। की बात करूँ हूँ? आगे की सुणनी है, कोन सुणनी? मन्ने कोन सुणनी। जिस बल तै तू समझाण की कोशिश करण लाग रहा है ना, न्यू मन्ने कोन समझणा। वा छोरी इस घर में रहेगी तो वा काम भी करेगी, ठीक सै? तो सारा तो कोन करे वा। हाँ, बस तू अपनी जिद ना ना छोड़िए, मैं अपनी ना ना छोड़ती। मतलब सारा काम वा करेगी, तू आड़ै बैठी रहोगी? तू सारा क्यां में करे है? तो मैं तन्ने वाए तो पूछूं हूँ। तू सारा क्यां में करे है? डांगरां की बात थी उस टाइम में, मैंने तेरे ते डांगरां खातर कही, तू पट ते ही नाट गया, छोरी नहीं करेगी, तू जाके ना बांध के आओगी, तन्ने जिद बांधी। छोरी तो इतनी प्यारी लागे है। बाहर के काम तो तू कर लिया कर। घणी प्यारी लागे तन्ने? बता, घणी प्यारी लागे है के? तू मन्ने न्यू बता, तन्ने तेरे भाई भाण प्यारे को लागदे, तो मन्ने भी लागे है। घणी लागे बेरा मन्ने। कोई बात ना, टूटे जा, बण गई मेर में। तू बातां ना ना घुमा, मैं सही कहूँ। तू मेरे धोरै आया ही गलत, तन्ने आणा ही नहीं चाहिए था। ठीक सै, तेरे भरोसे इस घर में आ रही हूँ। अर तू ही मेर लेण जोगा कोनी, तू ही अपने घर के ही कोली भरे हांडे है। तो कौन कोन भरदा? तन्ने तेरे घर के अच्छे को लागदे के? मेरे घर के अच्छे लागे है। तो मैं अच्छी ना लागती ना तन्ने? मन्ने कद कही है या बात? कोन लागदी ना? तू जद मेरे गैल उल्टी सीधी बोलेगी ना, तो और के करूं मैं? गाम ना तमाशा दिखाता हांडे जा तू, जान बूझ के। मेरा तो दिमाग में फतूर बढ़ रहा है, चाह सै मन्ने गाम वाले तमाशे दिखाने का। आराम तै बात करण लाग रहा तू, जब भी आराम तै बात कर सका था। मन्ने देता आराम। आराम तै नहीं कही, इतना मेरा पापा मारा है, जब तन्ने मेरे तै बात करी। यार, के मार तू दिया? के दिखाने की कोशिश कर रहा था? तू न्यू दिखाने की कोशिश कर रहा था, अब देख, मेरी चाल है इस घर में, मैं चौधर करूँ इसके ऊपर। बाबू ते भी, अपनी बाहण ते भी न्यू दिखाना चाहो था, रोब सै मेरा मेरी बहू के ऊपर। उस टाइम कोई भी कोन था उड़ै, तू और मैं ही थे। तन्ने जानबूझ के इकट्ठे करे हुए, तन्ने मेरा तो थारे घर आए हैं। इकट्ठे तन्ने करे थे। समझ में आई या बात? ना, मेरे को नहीं आई। समझ जाण खातर दिमाग चाहिए, मेरे धोरै तो सै ही कोनी, मैं तो मोटे दिमाग की हूँ। दिमाग तो राम ने थारे ती दे के भेजा है। फिर मैं आडे टप्पे। तो यही पूरी जिंदगी मेरी छाती के ऊपर बैठी रहेगी के? इसका किमे समाधान होगा, कोनी होगा? मेरे तो हर चीज बता। टाइम आओगा तो सारे काम होगा। कद आओगा वो टाइम? कद की सुनने लग रही हूँ, टाइम, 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 कद आओगा? तो तू बता दे मन्ने, तन्ने गुट्ठे में दिख दियो तो। मन्ने तो कोन बेरा कद आओगा। मेरी तो मानी है कोनी, जब लेण गए मैं तो जब नाटू थी, मत लेके आइयो इसने। मर जाण दे उड़ै। कितने ना कोई गोली मारा था, बात के लिए मर जाण दे, मर जाण दे। तेरे किसने गोली मारी है? तू इतनी मारण लग रहा था, तो गिट्टी में गुट्ठा देण नो रहा था मेरे। ना होते तेरा बाबू और तेरी बाहण तो मारे देर मन्ने। मैं इनको क्यों यार उल्टी फिर में बकवास कर रहा है? हाँ, तो उल्टा ही फेरा ठा होगा मेरे पे ना। तेरा आगे तो नहीं वो काम हो रहा है, भैंस का आगे बीन बजाने वाला। भैंस भी दिखूंगी, तो आगे आगे तन्ने सब किमे दिखेगा, देखिए तो तू, सारी कमी मेरे में दिखेगी तन्ने। मेरे में है कमी, मैं तन्ने ब्याह लिया। देखा? तो छोड़ दे, दे दे तलाक। ले ले। करवा कागज तैयार। करवा कागज तैयार। बस, आग ढूंढ उजाड़न वाली बात करवा लियो, कितनी है, बसाण वाली एक नहीं करेगी। तू दुखी हो रहा है मेरे तै, छोड़ दूंगी पेंडा तेरा, करवा कागज तैयार। मिनट तै पहले साइन मारूंगी। नहीं, तू पैंडा छोड़ दे, इतने काम नू कोन कहंदी, मैं काम क्यों कर लूं काम मैं? नौकरानी थोड़ी ब्याह के ल्याया था। नहीं, या खोल करी थी के तेरे घरक्यां नै, अक म्हारी छोरी तमने खोल करी थी, तमने खोल करी थी, बहू कोन ले जांदे, नौकरानी लेके जावां। घरां आओगी तो काम भी करना पड़ेगा, थारे घरां कौन तो करे? यही बात मैं कहूँ, वा तेरी बाहण इस घर में आ रही है ना, तो वा काम भी करेगी। अरे वा दुखां में आ रही है, राजी खुशी कोनी आ रही। कोई दुख ना सै उसका, हांडै सै लाली पाउडर लाए घर में। देख फेर मैं, मेरा नहीं फेर पारा। हाँ, होएगा तेरा पारा ही, बेरा मन्नै। मेरी बाहण ते कहने की कोई जरूरत नहीं है। कोई ना, तू नू कर, नू कर, तै खड़ा होकर जांदा रह। मन्नै सुन ली तेरी जितनी सुननी थी, बतेरी बकवास। तेरा घर है। के? मेरा है घर, तेरा भी सै घर, तो जगह तो लोट तो मैं रही थी ना, तू आया था बात करण थी। तो अपने और ठिकाना टोह ले, क्यों? भीतरले पासे जाके पड़ जा। तू जा आड़े तै। तो तू मन्नै कहण आली कौन है? तो मैं लोटी थी, तू बात करण ती आया था। तो मैं बात करण ती आया था ना। तो कर ली ना। दोबारा लेटूंगा ये। यही जिद्दी है। ये जिद तो तेरा घर उजाड़ेंगे, उस टाइम पे भी यही जिद्दी बांध रहा था तू। अब काम तू करेगी, मेरी बाहण नहीं करेगी, करवा लिया तन्नै, ठा देगा मन्नै आड़े तै। क्या? पाछली पछाड़ी में जब पाछली पछाड़ी में तन्नै झुकणा है, तो मेरी गेला बहस करके नै के काढ़े तू? एक बार कंधे उठ के चला जा। मैं बताऊं तन्नै एक बात, तेरे फायदे की, बाबू भी कोनी हो रहा, तो छुड़ा लेगा तन्नै। गिट्टी में उठा देगा, भीतर जाकर लिकड़े भी नहीं गा कदे। मैं जेल की रोटी खाणी मंजूर सै। फिर कौन संभालेगा तेरी बाहण नै? बाबू सै संभालणिया। तेरा बाबू कितने दिन बैठा रहेगा? जितने दिन सै इतने तो संभाल लेगा। घर था। तेरे पर कितने पैंडा छूट जाएगा। तो छोरी का जीण संकट हो रहा, ना नून की, ना नून की। दुख तो ओड़े बतेरे थे, तन्नै की वा कसर पूरी कर दी। दे दिया गिट्टी में गूठा तेरी बाहण के। दे दे। लग रहा है करण। और इसतै फालतू के करेगी? देण नो रहे हो तो रली मिली भगत बनाओ, सलाह बनाओ, तीनों बाबू बेटा बैठ के नै, वा बाहण भी गेल्या, तू भी, हाँ भाई, क्यूकर या काबू में करनी सै सारी। जो रात नै 11-11 बजे दी थारी मीटिंग हो है ना, सबका। मेरी बात सुन ले, ये दिमाग है ना, थोड़ा ढंग सर की जगह पर यूज। तो तू 12-12, 1-1 बजे कमरे में आवे, मेरे समझ में कोनी आंदी। फिर घरक्यां धोरै ना बैठूं? कोई बात ना, बैठ। घरक्यां धोरै मीटिंग। मोल ले रखे होंगे मैं तन्नै। घरक्यां धोरै मीटिंग कर। अगर मेरे नां की रजिस्ट्री करा रखी है, मैं तो 24 घंटे तेरे पल्लू के बंध के रहूंगा। प्लान बना बहू के खिलाफ, एक भी प्लान कामयाब हो जा तो मन्नै कह दिए जा। अच्छा, या बात मेरे इब ध्यान में कोन थी, लेकिन ईब करया करूंगा मैं यो काम। कर ले फिर, मेरा किमे ना बिगड़े थारे पे, मेरा ना बिगड़े किमे भी थारे पे। तीनों जने हंगा ला लियो, एडी ते लेकर चोटी ती का। मैं नू कहूं तू आराम तै बोल ले। तू मन्नै हाइपर करण लाग रहा, मैं हाइपर तू करण लाग रही, उकसाण लाग रही है मन्नै। अरे खड़ी हो ले, चल। कोनी उठूं, तू जागा। मैं कोन जाऊंगा, मैं रख के धर दूंगा तेरा इब। पड़ोसी कोई कोनी आवे छुड़ाने, अर ना बाबू रे, अर छोरी बोल रही कोनी। इतनी और बता दी तेरे। छोरी क्यों बोलेगी? छोरी तो चाहवै ही नू है, तू मेरे देखे। वो चाहवै है। मेरे ते कह्या करे, मार इसका। ये बोल। बात ना। जो जी के तू म्हारा वारंट कटवाओगी बे? हाँ। मोटी बुद्धि की। ना, ना, बैठ ही बे। इब क्या अंतर जावे है? असली सुने बिना तेरे भी तसल्ली कोनी होंदी। दिमाग खराब करके धर दिया, कितना प्यार तै समझा लियो। दिमाग में गोबर भर रहा है, क्या ना समझ में आती बात। ये पागल है। जब जी कहण तो लाग रहा मेरी गलती सै, अर गलती इंसान तै होया करे, मैं भगवान तो सूं कोन्या। Our new कह्या करें बड्डे स्याणे, जब जागो जब तभी सवेरा। मेरी जीब आँख खुल गई, हो सके तो कर दो माफ, घाल दो इसने। घाल दे इब, जब कहण लाग रहा इतनी, और के करवाओगा इब ना, पूरी उम्र घरां ही बिठा के रखेगा के? बाबू लेगा इस बात का फैसला। ना देख, बाबू थारे ते बाहर थोड़ी ना सै। ना फिर उस टाइम पे तो थारी भी कती शर्म उतर गई थी, हैं? क्या की कमी है थारे? मैं आड़ै गुणगान गांती गांती ना छकी। अक बटेऊ तो 60-70 हजार रुपये कमावे है, पर तन्नै चाहिए थी गाड़ी। देख, कमाऊं तो हूँ, वो क्या करे ना, मेरा पुराई सीख लाग रही थी। हाँ, सीख। समझो इस बात ने। इब जो मेरा जूनियर था, इब उसने मैं भड़का दिया, बोले, "आप इतने उससे अच्छी पोस्ट पे हो, आपने यूं मिलना चाहिए था, ये मिलना चाहिए।" मैंने उसकी बात मान ली किते न किते। फिर इन गेल्या मैंने बदसलूक करा, इस पर दाब दी, टॉर्चर करी, मखा ल्या गाड़ी, भेज दिया। और फिर जब या कुछ दिन अपने घर आ रही, वो मेरा जो सीनियर था, उसने दहेज लेने ते मना कर दिया। तो मेरे किते न किते दिमाग में घुसी कि दहेज लेना तो पाप सै जी। और देख, मैं तेरे ते भी हाथ जोड़े गलती मानू सूं, मेरी गलती होई सै, मन्ने माफ कर दे। अर चाल अपना। तन्ने बेरा तेरी इस हरकत तै दो परिवारां के ऊपर के असर पड़ा है। एक तो थारे घर में अर एक म्हारे घर में 24 घंटे की कलह रहा करती। नूं तो मैं बसण नहीं दे रही थी इसने। अक एक हाथ तै ताली कोनी बाज्या करे, किते ना किते इसका भी खोट पाओगा, पर खोट तो सारा थारे में था। सारे में ना जी। हाँ। मेरे में खोट था जी, अर मैं अपना खोट मानू सूं। न्यू कहा करे, जै सीले जल में नहाए तो मेरा ताप भी हो जाया करे, जै हाथ जोड़ के माफी मांग ले तो माफ भी हो जाया करे। मैं तो ये भी इतनी बड़ी बड़ी ज्ञान की बात करण लाग रहे, उस टाइम पे दिमाग कड़ै था यो, खुद का दिमाग कोन था, दूसरे ही बहकाई में चलण लाग रहे। जै खुद का दिमाग होता तो जी वो दिन के देखना पड़ता। कि मैं बात करूं, मैं अपना घर कदे उजाड़ के राजी ना थी, और मैं तो आज भी न्यूए चाहूँ, अगर ये ढंग से रह ले ना, तो मैं अपना घर बसा लूंगी। देखो। और या बात तो हमने तो बेरा है, लेकिन इसने कौन समझावा है? हीरा से जी आपकी बेबे, हीरा। इसकी कोई गलती कोना जी, सारी गलती तो मेरी ए से। तो तेरी गलती की वजह तै म्हारा ढूंढ उजड़ जावे, तलाक की नौबत आ गई थी म्हारी। मानू हूँ जी मैं इन बातों मानना है, तू के मानना है, इब नाश हो जा रे, हो जाओ न्यारे पट दे ही। इसके ऊपर धंधा बरसा रहा करता 24 घंटे मेरा। कोई बात ना, होए तो कोन्या। पर वो होण में राजी सै के तू? मैं होण में राजी होता तो जाऊंगा ना, हैं? मेरे समझ में आई जब बताया मैं। अरे ठीक सै, धणी बीरा के आपस में हो जाए। अरे म्हारी भी रोज की तू तू मैं मैं होया करती, पर कदे यो दहेज ने लेके ना और कदे गाड़ी ने लेके इन चीजां खातर तो कदे भी ना टोकी। मैं भी ना लेकर आ रही इनके घरां। मेरे ती इतना कही हंसती, तूने या चीज ना ले, या चीज। सोजी आप। जद खुद की कमाई में थारा नहीं पूरा पट्या ना। पाट रहा जी, कति ठाठ हो रहे। ये तो पाटे गया तेरा, जब तने बेरा लग गया, तने गलत काम कर रखे हैं। गलत काम तो जी देखी, इतना तो कुछ गलत भी ना गया था, वो बतान लाग रहा, ये शंख भी बिरयानी फूकता है, बाजा करे बिरयानी फूक लाग रही थी मेरे। मन्ने इस दहेज की कह दी, मार कुट के घर ते ता दी, और बता इसमें क्या गलत करा? गलत नहीं गया। फालतू उड़ा घेटी में उस दिन दा, इस ते फालतू और के करेगा? नू और का है, इतना बड़ा किमे कोन करया मन्ने। ले जाण वाले लक्षण तो कोनी। मैं तो जी, जब का जोड़न लाग रहा हूँ, तब मैं सिर पर चढ़ते आन लाग रहे हो। सिर पर ना चढ़ते, हम नू बतावां, हाँ। के बात हो गया जी, मैं मानने लाग रहा हूँ। थोड़ी नू हलीमी तो बात कर फिर। हाँ। ठीक सै, गलती कर रखी है, गलती मानने का तरीका भी होना चाहिए किमे। जब जो सा तरीका आपको हो गया, मैं तो वो मान लूंगा, आप बता दो। ना, ठीक सै नू तो, और के बाबू की बाट देखण लाग रही हो? छोरी का घर बसा है, तो हाँ। जाने दे इसकी गेल्यां। अरे बाबू बिना कुकर भेज दिया, बाबू है कि नु कहेगा, तामी के कहोगा बाबू? बाबू नु कहोगा, अक छोरी का घर बसा के गलती कर दी किमे। ठीक सै, देख लो। छोरी पूरी जिंदगी घरां कोनी खटाया एक करती। बात और जी, बस या है, मेरे ते माड़ी ही गलती हुई थी ना, तो कै साल हो लिए थे ब्याह ने, कोई शिकायत सुनी थी? कोना सुनी थी, जब बतन बाबू आए गया। बीड़ी मैं पीता नहीं जी, दारू मैं पीता नहीं, जुआ मैं खेलता नहीं, और क्या है? इसने हमारे घर का राप आ गया। हैं? बाबू, ये तो कति गुडलिया हो रहा है यो। यो क्यूकर सूरज लग रहा है? नू का है, लग गया इस तो शरीफ सा है कोनी कोई। हाँ, इस तो शरीफ घाल दो जी, थारी बेटी ने घाल दो। के करा, कित्ता घाल दिया? इब रेल देण का म्हारा ब्योंत कोनी। ना, कोना चाहिए जी, रेल कुछ ना चाहिए बाबू, भी ना। कुछ कोना चाहिए जी। ये बात ही कोना चाहिए, क्या हो गया? नू का मैं तो पुरानी सीख मार रहा था, ये मेरा समझ में आया। ये भी तो ऊपरली पोस्ट पर था ना बाबू जो, उन्हें किम्मे भी कोन लिया, 1 रुपये की सगाई ली जाए, 1 रुपये का रिश्ता है, ये भी इसका नू अक्कल आई जाए, अब तू के करन लाग रहा था? हाँ, मन्ने अपनी गलती पछतावा हो रहा है जी। दहेज तो बड़ी बीमारी कोना इस देश में कोई भी। हाँ। रोज म्हारी भाण बेटी को हजारों मारी जा इस दहेज के चक्कर में रोज। सही कहो जी, या बात आप। तो बाबू क्यों वार करे है? देख ले, आज ज्ञान बांटे है। कोई बात कोनी बाबू, तेरे ऊपर सै फैसला, जो तू कहोगा वो हो जाएगा। छोरी का घर बसना चाहिए, जब बसावेगा तो। बसाऊं। ना तो ईब तो वो कहा करे, एक मौका देना चाहिए, वो हम देण लाग रहे हैं, और आगे तो इसी हरकत पाई तो फिर दूसरे रास्ते का भी बेरा है। कदे न्यू सोचता हो रास्ते का ना बेरा, पर हम तेरी की तरह बेहूदे काम करना कोन चाहवा थे ना, तेरी नौकरी भी चली जाती और समझ में भी आ जाती, चौधरी का भी, तेरा भी, तेरी माँ का भी। ना जी, उनकी कोई गलती कोना, गलती सिर्फ मेरी है। तो वे समझा तो सके थे तने। एक बात का ध्यान और रखियो, आगे तो हमारी छोरी ने कोई दिक्कत होगी तो फिर है ना, दिन में तारे मामी दिखा देंगे। कोना हो। ना, मेरे पैरां का हाथ लगाने की कोई जरूरत नहीं है। बाबूजी, बाबूजी, कर दो माफ। हमने तो कर रखा माफ है, पर अपने टेम ना कितना देख के चालिए। ना जी। ठीक सै बाबू, कोई ना, चल बैग पैक करूंगी तेरा। हाँ जी, ठा लो। करवा दे बेटी साहब। हाँ, चला जा। चलो। अरे इब इन्ने भी समझा दे, जब समझ में आ गया। अब मान को था, मान ले लिया, अपनी गोलगप्पे खाओगे रास्ते में। अच्छा। सारे भाण भाइयां ने हमारी पूरी टीम की तरफ तै हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम। दोस्तों, वीडियो तो आपने देख ली, किसी लागी कमेंट करके जरूर बताइए। और भाई, चलती फिरती टूटी फूटी शिक्षा दी, या तो हमने किसी लागी कमेंट में लिख दियो, और वीडियो ने ज्यादा से ज्यादा शेयर कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हिंद, जय भारत, जय हरियाणा, जय हरियाणवी, जय गौ माता की, हर हर महादेव।